नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब म्हारा प्यारा भाई सैणों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। आज आपने एक बहुत ही सुंदर राजस्थान की ऐतिहासिक प्रेम कहानी ढोला और मारू री बात सुणावां हां। आप इण वीडियो ने, इण बात ने मन लगान जरूर श्रवण करजो और गलती वे तो आप कमेंट करन जरूर बता दीजो। आज री इण बात ने हुंकारा भरे है अपने पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। इण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब रे थ्रू आप बहुत ही अच्छो प्यार दियो, तो आप एड़ो ही प्यार देता रहिजो। और चैनल माथे आप पहली बार पधारिया हो, वीडियो ने पहली बार देख रिया हो, तो इण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब कर दीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। तो पन्नालाल, आज आपे राजस्थान री बहुत ही सुंदर एक प्रेम कहानी अपने भाई सैणों तक पुगावां। तो वा इयां तो कई प्रेम कहानियों है। हवे। कई तोता और मैना री है, हाँ। सकवा और सकवी री है, हवे। ढोला और मारू री है, हाँ। जेठवा और ऊजळी री है, अरे। मूमल और महेंद्रा री है, एड़ी कई अनेकों अनेकों बातों है। हाँ। उणमें ऊं ज आज आपे ढोला और मारू री बात करां। अरे। मध्य प्रदेश रे मों। हाँ भाई। मध्य प्रदेश रे मों नरवर रो राजा नल हो। हाँ भाई। और अठीने राजस्थान रे जांगलू प्रदेश में पूंगल रे मों राजा पिंगल राज करता। हवे। तो एक समय कई हुयो, अरे। राजा पिंगल आपरा घोड़ा खिलावतो खिलावतो मन में विचार देखियो, आपे मध्य प्रदेश में जान आवां रा। हाँ। तो आपरो घोड़ो ले अरे। मध्य प्रदेश रे मों नरवर रे मों गया परा। अरे। उठे रा राजा नल हा। हवे। और राजा नल रे दरबार रे मोंयने पूग गया। ओह। तो उण दरबार रे मों पूगा है। हवे। आपसरी रे मों मिलिया है, रोमा सोमा करिया, हेठा बैठा हमासार पूछ्या। अरे। कह्यो भाई मैं राजा पिंगल हूँ और पुंगलगढ़ में म्हारी राजधानी है। ओह। तो अठे तो मैं घोड़ा खिलावतो खिलावतो आयो। हवे। तो राजा नल ने बहुत ही बढ़िया लागो और कह्यो भाई अपने घरे राजा पिंगल पधारिया है। ओहो। तो बहुत ही अच्छो मान सम्मान दियो। हवे। तो पहला तो कई है मिनख मिनख हारू तरसता। हाँ। और हमें दो ही उठे राजा अच्छे हूँ रे, हाँ। कई दिन उठे बिता दिया। हवे। तो एक समय बैठो बैठो मन में विचार कियो। अरे। आपस में बात करी। हवे। के आपे अठे बैठा हो, इयों करो, आपे काठियावाड़ों में तो उठे घोड़ा खिलान आवां। हवे। तो दो ही राजाओं मन में विचार कियो और आपरा आपरा वे घोड़ा लिया। ओहो। तो घोड़ा लेन काठियावाड़ों में रवाना होया। हवे। तो उठे है जको घोड़ा माथे रवाना हंज गया है। हाँ। एन धर मजलों धर कोसों, धर मजलों धर कोसों करता करता ठेठ काठियावाड़ पूग गया। ओहो। तो उठे कई है जको घोड़ा रा प्रोग्राम हा। ओए। दौड़ावणे रा। हाँ। तो उणे मों घोड़ा दौड़ाया एन आपरे भ्रमण करे उठे। ओह। तो राजा नल और राजा पिंगल रा जका घोड़ा है नी, सबों फर्स्ट आया। ओहो। बहुत ही अच्छा घोड़ों री सालों रा जानकार हा। और वे घोड़ा जका दौड़िया नी, तो काठियावाड़ रा घोड़ा देखता ही रह गया। ओहो। उठे रा लोग मन में विचार करे रे, ए कठे रा घोड़ा है, और सबों आगे निकल गया। तो वां पहचान कराई कि भाई म्हे राजा नल और पिंगल हों। हवे। और अठे घोड़ा खिलावण वास्ते आया, अने मैं विचार कियो कि भाई थारे घोड़ा रे हाथे मैं ही आ घोड़ा दौड़ ओहो। करावां। तो उणे में कई दिन उठे रिया है, घूमिया फिरिया। उणे बाद में हवे। नल और पिंगल दो ही पासा आपरे देशों में रवाना होया, हवे। नरवर देशों में। तो तो बेता बेता उठे एक कोई वड़ रे हेठे रात रुक गया। अरे। आपस रे में बैठा उठे रात भर उठे रात रिया, दन उगते ही कुल्ला दातण बीजा किया। हाँ। अमल कसुम्बो गाळ्यो है। ओहो। के है गढ़ डाहण गोळा गणण हथियां देण अमल। अमल। मतवाळी धण माजता न आयो सेण अमल। अमल। आपस में बैठ डेढ़ी मनवारों करी है। हाँ। अमल कसुम्बो गाळ्यो है। हवे। मनवारो कर कर अमल लियो है। हाँ। एन दोनों रे जको कोई खुशी रो पार है को नी। नी। अबे बैठो बैठो यो बात करी है। हाँ। राजा नल राजा पिंगल ने कह्यो। अरे। कि मारे अगर बेटी वेगी, हाँ। तो मैं आपरे राजकुमार रे हाथे ब्याव कर देऊं। ओह। तो राजा पिंगल भी कह्यो, अगर मारे बेटी वेगी तो मैं आपरे राजकुमार हाथे ब्याव कर देऊं। ओह। तो दोनों ही आपस रे मो एड़ी बात करी है। हाँ। आपस रे मो बच्चा तो अजे होणा ही जहा। हाँ। उणो पहला ही आपरा ए जको सगपण बीजा तय कर दिया। हवे। बातचीत कर ली। हाँ। के नळ पिंगळ अळूझिया न बड़ले पीपळ हेठ। हेठ। नळ पिंगळ अळूझिया, बड़ले पीपळ हेठ, जद रा सगपण थापिया न ढोलो मरवण पेट। ओहो। अबे जको उठूं बातचीत कर रवाने वे गया। हाँ। आपो आपरे देश रे मो आया रा। हाँ। एन राजा नल रे, हाँ, एक लड़को होयो। अरे। जिनो नाम दिरायो सालो कुमार। हाँ। वो जको नाम आगे जान आज अभी ढोलो नाम हूँ कह रिया हूँ। नाम दिरायो सालो कुमार। एन राजा पिंगले एक राजकुमारी हुई। हाँ। जिनो नाम दिरायो मरवण। ओहो। मारू। हाँ। एन सोटी थकी रा बाल विवाह कर दिया उन समय में। हवे। आ बाल विवाह री प्रथा आज भी कटई कटई सा है। एन पहला री टाइम रे मई कई कई जगह होती भी ही न। उणो आज तो कम है, पहला घणी वेती। हवे। तो सालो कुमार रो और मरवण रो, ओहो। ढोला मारू रो ब्याव छोटे उम्र रे मो करवा दियो और आपो आपरे देश रे में राज करे। ओहो। अटियूं राजा पिंगले घरे बा राजकुमारी मरवण मोटी वे। हवे। है, अड़ने वो ढोलो मोटो वे। हाँ, हाँ। सालो कुमार। हवे। अबे देखो, दिनड़ा है जको पोंखो करन उड़ गया। हवे। एन थोड़ा दिनों राजा नल एन अड़नू राजा पिंगल। ओ। आप है जको थोड़ी बहुत छेटियों दोई भगवान रे राम शरण वे गया। हवे। आपो आप है जको खत्म वे गया। अरे। एन अड़नू सालो कुमार रे मो नैने पड़ गई। हवे। तो गांव रा नगरी रा लोग भेळा हो, एन उन सालो कुमार ने ढोले ने राजा बणा दियो। ओ। तो नरवर देश रो राजा ढोलो बण गयो। ओहो। एन जो जवान हो गयो। हवे। अटियूं है जको उठे एक मालव देश री राजकुमारी ही मालवणी, हाँ। उणरे हाथे ढोले रो ब्याव वे गयो। ओहो, जियो। ढोले ने कहूँ एक बो छोटे थके रो जको ब्याव कियोड़ो हो नी। हवे। बो ब्याव बिल्कुल याद होई कोनी। ओहो। पोंतर गया। हवे। छोटी उम्र में ब्याव कियो, पोंतरो पड़ गयो। अरे। एन उठे नगरी रा लोग साथ दियो न कह्यो ब्याव करणो, ब्याव कर लियो। हवे। अबे अड़नू बा मरवण मोटी वे, एन मरवण स्याणी वे जावे, एन ढोले री अडीक रे मो बैठी। ओहो। कह्यो भाई आज ढोलो आवे, काले आवे, परसों आवे, रोज काला काला कागला उड़ावे। ओहो। लेकिन ढोलो कदी पिंगले हमें जोयो ही नी। हाँ। कदी मन में विचार ही नी कियो। हाँ। क्योंकि उणने तो ठा ई कोनी कि मारो ब्याव एक होड़ो है। हाँ। अबे अटियूं एक समय मो, अरे। एक समय मो मालवणी ने ठा पड़्यो। हाँ। रणवास रे मो कोई हमासार पूगो। कणी कह दियो, हाँ, के ढोले रो छोटे थके एक ब्याव होड़ो है। ओहो। पुंगलगढ़ रे मो मरवण ने हाथे ब्याव छोटे थके मो होड़ो है। हाँ। तो मालवणी मन में विचार देखियो, अगर ढोले ने मरवण नी याद आई री, तो अपनो मोन तो कम हो जाई। हवे। एन ढोलो मरवण ने लेन आई रो। हवे। इण वास्ते ढोले ने उण मरवण नो याद आवणी दो ही मती। हाँ, हाँ। अबे अड़नू कई है कि उण मारू मन में विचार देख्यो, ढोले तक कोई हमासार पुगावो। हवे। हमासार नी पुगावो तो ढोले ने ठा ई कयूं पड़ी। हाँ, हाँ। तो उण जको पिंगल राजा री पुत्री ही नी वा। हाँ। मरवण। मरवण कोई डाडी ने संदेश देन मेल्यो। ओए। के थू जा, जको उठे हमासार देन आवरो। ओए। ढोले तक बात पुगा दे। अरे। के भाई मरवण थोने कागज देन मेल्यो है। ओहो। उण कागज रे मो लिख्यो है। अरे। के ढोला थासूं ढोर भला न सरे जो बन रो घास। घास। सांझ पड़े रण ऊसरे न करे घरों री आस। आहा। पंथी एक संदेसड़ो ढोले लग पहुंचाय, बिरे कामदेव जागियो न अगर बुझावण आय। आय। उण कागज रे मो मरवण आपरा शब्द लिखिया है। आय। एन उणे जको एक आदमी ने दे दियो, थू जा संदेश लेन जा, एन ढोले तक वो संदेश पुगाए दे। आवे। अड़ने मालवणी मन में विचार देख्यो रे, ओ ढोलो कोनी न कदे ही जातो रही उठे, एन मरवण ने लेन आई रो, आवे। अपणो मोन कम हो जाई। इण वास्ते आपे इयो करो, अपणो कोई आदमी भेजो। आवे। उठे जान आवे। आवे। मरवण कित्ती फूटरी है। अरे। एन उणने देख न आवे। ओहो। उणने बाद में अपन बात रो ठा पड़ जाई। हाँ। तो मालवणी रे कहणे हूँ एक आदमी उठूं, कोई है जको जोगी रो बेस गियो, एन बेस कर उण मरवण ने द्वार माथे पूग्यो। ओहो। मरवण तो उण ढोले री याद में बैठी ही। अवे। मरवण उण जोगी ने देखन कह्यो, रे भाई जोगी बाबा, आप कठूं आया हो? अवे। तो के मैं तो फिरतो फिरतो अठूं भाकरों मूं आयो हूँ। अरे थे ढोले ने ओळखो को ओळखो नी? आहा। वो जोगी बोलियो, मैं ढोले ने नी ओळखूं। अवे। ढोलो कुण है? मैं तो रमता जोगी हूँ। हाँ। आज अठे, काले भले कठे जाओ, परमे भले कठे जाओ, फिरता फिरता फिरो हूँ। हाँ। अने भगवान री माला फेरो मैं। अरे। मैं कोई ढोले ने कोनी ओळखूं। उण जोगी री उण मरवण ने माथे नजर पड़ी ही नी। हाँ। मन में विचार देख्यो रे, ढोले ने अगर ठा पड़ गयो का मरवण इत्ती फूटरी है, हाँ। तो ढोलो तो आधी रात री अठे आई। अवे। मरवण ने ले जावण वास्ते। ओहो। अबे वो उठूं रवाने होयो, सीधो मालवणी कने गयो। अवे। मालवणी कने जान मालवणी ने कह्यो, रे थने मैं बात करूं कहूं। अवे। अरे बा मरवण तो फूटरी, थे देखो तो आभे री बिजली जड़ी है। ओहो। इंद्र रे परी जड़ी है। अवे। एन उणने धके तो थे कहीं हो आप हीज नी। नी। हाँ। अबे उण बखाण कर्यो है के उर सोड़ी कड़ पातळी ठावे ठइये मंस। मंस। ढोले जी री मरवण ज्यों पाबासर रो हंस। हंस। अरे उणी साल है हंस जैड़ी। हाँ। मालवणी मन में विचार देख्यो, एड़ी अगर बा मरवण फूटरी है, हाँ भाई। तो ढोलो जरूर जाई। ओहो। लेकिन उणे जको पुंगलो कोई संदेश ही आपे अठे पुगण दो कोनी। ओहो। आपरा आदमी भेज दिया। हाँ भाई। कह्यो कोई भी पंथी अगर संदेश लेन आवे तो उणने जको खोस लो अने उणने पाछो जावण ही मत दो। ओहो। अठे ही जेल में बंद कर लो। हाँ भाई। तो वे आपरा आदमी उण नरवर देश रे बारे कोंकड़ रे माथे खड़ा कर दिया। अरे। कोई भी पुंगलो संदेश लेन आवे तो उणने सीधो मारे कने लेन आणो। आवे। वो कागज लेन आवे जको मारे कने लेन आवणो, ढोले तक वो हमासार नी पुगणो चाहिए। अरे। सालो कुमार तक। आवे। अबे देखो वो जो भी उणने संदेश लेन आवे, हाँ। उणने थेट है जको पुगण दे आप ही नी। ओहो। उणने विष में ही है जको गायब कर दे, एन कागज फाड़ फड़ाऊ खाडा बूर कर दे। हाँ। अबे अड़नू मरवण विचार देख्यो रे ढोलो कितो नींडो है। हाँ। किता मैं कागज भेज्या है। हाँ। एक कागज री मने जवाब नी दियो, बात कहूँ है। अब मैं अठी हूँ बैठी बैठी बा उड़ती कुरजों ने टें टें करे न कुरजों ने कहे। हाँ। हैन कुरजलियां दो पंखड़ियां थासूं अर्ज विशेष, सागर लांगे पीव मिलूं न पासी करसूं पेश। पेश। कुरजों ने के, हे कुरजों, ए थारी जकी पोंखों है नी, ए मने दे दे। हाँ। ए पोंखियों मारे लगा दूं, पोंखों करन मैं ढोले हूँ मिल न जाऊं। ओहो। पासी आन मैं थारे ए पोंकियो है जको पासी पेश कर देऊं, म्हारी ए पोंको लेन थने दे देऊं पासी। हाँ भाई। बीजलियां निरलजियां जलहर तू ही लाज, लाज। सूनी सेज परदेस पीवन मदरो मदरो गाज। गाज। ए बीजळियों खमे और उण मरवण ने काळजे रे मो झाळ है जको लागे। उण बीजळियों ने कहे, थू है जको है जोर जोर हूँ पळका पाड़े, म्हारो जीव मत दुखा। हाँ। एक दिन मैं भी म्हारे पीव हूँ जरूर मिलूं। हवे। हमें जको देखो तो खरी। हाँ। हमें उण एक कागज भळे लिखियो है। हाँ। और एक उण कागज लिख परो उण डाडी ने कह्यो, थने लेन जाणो, थू कीकर भी ले जा सके कि नी ले जा सके? हाँ। उण कह्यो, मने कागज दो, मैं जरूर लेन जाऊं। हाँ। मैं बेस बदलन जाऊं। अरे। मैं भिखारी रो बेस कर, मांगण आळा रो बेस करन उठे जाऊं। हाँ। और भिखारी रो बेस करूं तो मने कोई रोके है कोनी। हाँ। मैं थारो संदेश लेन ठेठ है जको पूग जाऊं। हवे। तो उण भळे कागज लिखियो है। हाँ। कागज रे मो लिखियो है, तिल जितरी ढोलो परणियो, जव जितरी है घरे। घरे। उर नहीं मावे कोसुए न पासी वळण करे। करे जियो। उण कागज रे मो ए शब्द लिखिया है। हाँ, हाँ। डाडी एक संदेशड़ो ढोले लग ले जाय। जाय। जोबन फाटी तळाई न पाळ बांधवा आय। आय। ओ कागज रे मो लिखन कागज है जको उण डाडी ने दे दियो। ओहो। ओ कागज आज थने लेन जाणो है, हाँ। कीकर भी लेन जा। हाँ, हाँ। और वो डाडी बहुत होशियार हो, हाँ। बहुत ही चतुर हो। हाँ, हाँ। उण भिखारी रो बेस कियो है, हाँ। फाटोड़ा कपड़ा पहरिया है, हाँ। एन गाढ़ी एक मैल है जको शरीर रे माथे लागोड़ो, हाँ। एन वो कागज कूंट रे मो घाल लेन रवाने वे गयो है। गयो है। हाँ भाई। हमें वो पहला कोई साधन हा कोनी। हाँ, हाँ। ऊंट होता तो बे राज दरबार में होता। हाँ भाई। एन घोड़ा होता तो ही राज दरबार में होता। हाँ, हाँ। एन वो है जको डाडी कहूँ एक पाळो ही रवानो होयो। हवे। मरवण ने कह्यो, होश मत करे, अगर मैं संदेश लेन जाऊं तो पासो आऊं। हाँ। नहीं तो थने पासो आन मुंडो बताऊं को नी। नहीं। तो अड़ने मरवणी मन में राजी हुई कि ओ आदमी आपणे संदेश लेन जरूर जाई। हाँ। तो वो डाडी उठू रवानो होयो है। हवे। एन सीधो जठे ढोले रो जको दरबार हो नी, हवे। उण दरबार रे बारे कोने आन बैठ गयो। ओहो। उण भिखारी रे वेश में हो, कणी नी रोक्यो उणने। हाँ, हाँ। अबे ढोलो कहूँ एक गहरी नींद रे में हूतो है। अरे। एन उण बारे बैठे बैठे ही है जको मीठी मीठी राग करी है। हवे। एन बे जको राग रे में दोहा कहणा हुरू किया है। किया है। मालवणी ने ए दोहा हुणीज्या नी, ढोले रे कोन नजर आवाज गी परी। हवे। ढोले रे कोनों रे मो आवाज गी, ढोले मन में विचार देख्यो रे, ए दोहा मीठा मीठा कुण केहे? ओहो। ढोले बारे गळो काढ़ियो, एक भिखारी बैठो। हाँ। तो ढोलो उठू बारे आयो है। अरे। बारे आन उण है जको भिखारी ने कह्यो, रे भाई, तू कुण है? हवे। ए किणनो संदेश लेन आयो है, किणने हुणावे तू? ओह। तो के मैं पुंगली राजकुमारी उण है जको मरवण नो संदेश लेन आयो। हाँ। मारू। अरे। और ढोले कने लेन आयो। हाँ। तो के वो ढोलो के जको मैं ही हूँ। हाँ, हाँ। सालो कुमार म्हारो नाम है। अरे। और वो कागज कठे, मने दे दे। हाँ। तो के सा आपरो कागज। वो कागज लियो है। हाँ। कागज वो पढ़ियो, उणने ठा पड़ियो रे, ओ हो हो, गजब रा घर कर दिया। हवे। म्हारो ब्याव तो बालपणे में होड़ो। हाँ। और मैं ब्याव वो बीजो कर दियो। हवे। खैर कई कोनी, बीजो ब्याव कियो तो कियो। हाँ। आपणे तो उण मरवण ने लेवण ने जाणो। हाँ। अबे देखो, ढोले मन ही मन ठान ली कि भाई आपणे तो मरवण ने लेवण ने जाणो। हाँ। उण डाडी ने कहे, थू थारे में भले ही पासो जा परो। हाँ। मैं म्हारे मरवण ने लेवण अपने आप आ जाऊं। अरे। अबे दन उगो, ढोलो मोळो मोळो बैठो। हाँ। ढोले ने मोळो देखन मालवणी कह्यो, रे आज पिया जी आप मोळा क्यों हो? हवे। थोरे मुंडे री नूरवणी यो मुंडो उतरोड़ो कीकर लागे है? हवे। थोरे कोई शरीर में कोई किस्टा है, कोई रोग है? हवे। एन के कोई थने कोई बालपणे री याद आई री, कोई माँ बाप री याद आई री थने? हवे। ढोले कह्यो, आप बात कहो जकी बात सही है। हाँ, हाँ। मने माँ बाप री याद आयगी। हवे। और जणो मैं मोळो। ओहो। मालवणी मन में विचार, देखे रे ढोले ने अगर कोनी मरवणी याद आई री तो गजब रा घर हो जाई। ओहो। अबे ढोले ने मन री बात पूछों तो ई पूछों कीकर? हवे। हमें बा मालवणी के, आज ढोलो उमणो दूमणो न नख सूं झोरे भीत। भीत। के तो मनड़ो देसावर गयो न के मरवण आई सीत। सीत। के तो ढोले रो मन ओ देसावर में गयो परो। हवे। एन का पसे मरवणी याद आई। मालवणी ने मन में ठा पड़ गयो। ओहो। तो ढोले उण मालवणी ने के, मालवणी, न तो म्हारो मनड़ो देसावर गयो, न मरवण आई सीत। सीत। पाटण घोड़ा फेरता न वो दिन आया सीत। पाटण ने मों एक बार म्हे घोड़ा खेलने गया। हवे। और बे दिन मोने याद आया रा। आया रा। बीजो कईं नी। अबे जको ढोले मन में विचार देख्यो, एक हकरो ऊंट लो। हवे। एन ऊंट रे माथे सड़न आपे पूंगलगढ़ हालों परा। हवे। उठे जाओं जणो आपे उण मरवण ने लेन जरूर पासा आवों। एन आज अवेला ढोलो सोच रियो न गयो करियों री झोंक। झोंक। किण गल बांधों घूघरा न किण पलाणूं झोंक। झोंक। उणे जको एक होंडियों रे टोले रे मों गया है। ओए। विचार देखियो रे किने जको गले रे मों घूघरा बांधूं न मने फटाफट पूंगल ने मों कुण पहुंचावे? ओए। तो एक हेठो मतवालो ऊंट बैठो हो। हाँ, हाँ। के सीकल जायो बोलियो न मेमुख नाक मवार। मवार। जावां ढोले रे सासरे न घर घर देवां जुवार। जुवार। एन उण ऊंट रे माथे जको थापी दीनी है। हवे। अने मतवालो ऊंट थापी देते ही झट बैठो परो ओए। होयो है। हाँ। ढोले कह्यो, हुगन तो अपने हकरा होया है। ओहो। ओ ऊंट वाकई में अपने ठेठ ले जा सके। हवे। एन उण ऊंट ने जको मोरी घाली है, एन उण ऊंट ने ढोलो आप दरबार रे में लेन आया। हवे। विचार देखियो, अण ऊंट रे माथे आपे हंज करो, पिलाण मांडो, पसे अण ऊंट रे माथे चढ़न आपे रवाना हुआ जको होरा पुगाई। हवे। अबे उण ढोले ऊंट रे माथे पिलाण मांडियो है। हवे। आप उण ऊंट रे माथे असवार होया है। अरे। एन पूंगल हमें रवाना परा होया है।